गामे म नेहमी आव करू छू। मार विशेष ओळख म्हणजे करण, आमार पोलीस पाटील आणि वासु भिया, जेनेती मार नेहमी संपर्क आवच, वरती वो लोक जास्त ओळखीच। तमई मारच लोक छो, वो तो छ, पण तमई मारच लोक छो, कारण म स्पेशल वेळ काढन तमार सार आयो छू आता। तम जे टाइमेन हनु, तम म्हणजे सेज आपणे गोरमाटी भाई जे टाइमेन हनु काही कार्यक्रम करचा आपणे तांडेम, आणि जे टाइमेन से लोक आपण एकत्र आवचा, ओर एक ताकद रच, वो आपण नेहमी दकाळते जाव। जसं की इलेक्शन रच, कोणती वात आवच, तम जर एक रियो, तम जर एक जागा रियो, तो तमार तांडेर, तमार गामेर विकास जल्दी हुये। नाही तर वात काही भी, आज म भी मारी वय 40 वर्ष छ। आपण अतरा फुटी मेलेचा एकमेकेम की आपण एकमेकेतीच पटरो कोनी। तर वती काय वेरो छ की आपण विकास कोनी वेरो। विकास म्हणजे काय की तमार गामेम तरी ठीक दिकारोच मन की कत रोड वे मेलेच, कत लार झिजाभर आपण मळे ते मन वळेन व्यायामशाळा चावच, वो तमार मागणी वेरीच। तम वतरा तमार गामेम तरी दसेक दिकारोच, मग बाकी तांडेम जाव छू, तो जना वत विकास बी दिकाय नी आणि लोक मुंडा दो वडी दिरच। एकेर मुंडो दुसरे वडी, दुसरे दुसरे वडी, वती विकास चान्सेस खूप कमी छ। जे टाइमेन आपण सब एक विया, एकत्र काम कर्या, आपणे हेवे दावा जसे की लारच सोड्या, तो आपण आंगळ जाया। असो आपणो इतिहास जे छ, आपणो इतिहास खूप मोठो छ, खूप मोठो म्हणजे खूप दूर इतिहास छ, जे इतिहास बाकी समाजेन छेनी। आपणे इतिहासेर जे तम जर अब नवीन पिढी छ, तम जे जुने लोक जर जरा अभ्यास किदे, तो आपणे इतिहासेर जे पुरावा छ, वो सिंधु संस्कृती कनती आवच। सिंधु संस्कृतीम सुद्धा आपणे बंजारा समाजेर उल्लेख छ। आपणे समाजेर जे गौरवशाली इतिहास छ, ई आपणे लोकून खूप कमी लोकून मालम छ भियाओ। तो तम जसे नवीन पिढी हो, काही जुने लोक, थोडासा एक वाचन करो, जसे एक माहिती लो, तमेन सेन अभिमान वाटे, असो आपणो इतिहास छ। भारतेर आज जे दिल्लीम भारतेर संसद जे जागेम उभी छ नी भियाओ, वो संसदेर जागा लक्खी शाह बंजारा, ई आपणे थोर समाज सुधारक वेते, वोर मालकीर जागा छ। विशेष करन आजी जत सेवालाल महाराज जे टाइमेन हैदराबादेम गेते, हैदराबादेम जे टाइमेन मुघले सोबत लढाई व्हेती, तो वत मुघल ओळीन बंजारा हिल नामेर एक जागा छ। तम जर आप नेटेप सर्च किदे, तो बंजारा हिल म्हणजे हैदराबाद जे छ, वो म्हणजे टॉपेर जागा, मेन क्लास जागा, जे छ नी वो आपणे गोरमाटीर नामेर। तो ये केणो येर उद्देश अतराच छ की आपणो इतिहास खूप गौरवशाली छ। वो इतिहास ये सबने जाणीव री चाल। हानु कच की जे लोकून आपणो इतिहास मालम छेई, वो लोक कराईच प्रगती करेनी। तो वरीती तमेन सेन मार विनंती छ की आपणो इतिहास काई छ, आपण कत जायेर छ, ई सुद्धा आपण मालम चावच। दुसरी वात म्हणजे म मार नोकरीन 15-16 वर्ष वेगे छ, म बकम तांडेम जाऊ छू, गामेम जाऊ छू, आपणे नवीन यंग पिढी जे छ, काही लोक तो घणो प्रगती कररे छ, काही बालबच्चा घणे आचे काम कररे छ, पण काही 1 टक्का असो बी छ की जे व्यसनाधीन तार लाग लागरे छ, दारू लाग लागरे छ, दारू, गांजा एर लाग लागरे छ। भियाओ, मार तमेन सेन विनंती छ, जर तमेन तमार घर आंग ले जायेर विय, तमेन तमार समाज आंग ले जायेर विय, तो तमेन सेन शिक्षण लेणो खूप गरजेर छ। जे टाइमेन तम शिक्षण लियो, तो तमार घर आंग जाय, तमार समाज आंग जाय। तमार से याडी बापेन, आता बेटे, मार ताईउन सेन विनंती छ, एक टाइम हानु हमार दादा केते ते की सुकी बाटी खाली हूँ। हमार दादा काही शिकेल कोनी ते, सुकी बाटी खाली हूँ, पण मार जिजाबेन शिकाई, हमार दादा हानु केते ते। तो वोर फळ आज देखरे छा। आज हमार घरेम 17 लोक नोकरी छ। मार घरेम आज 17 लोक नोकरी छ। एक टाइम असो होतो 1985 आंग की हमार दादा, हमार काका लोक घर साल भरते ते। आज उलट कंडिशन छ साहेब। आज हमार कन 150 एकर शेती छ, मार काका, बाबा, मार चुलत भाई, असे 17 लोक नोकरी छ साहेब। तो म अभिमानेती वात तमेन कूछू की कारण मार दादार विजन खूप क्लियर होतो। मार दादा क्लियर केतो तो की म लोक घर साल भरियू, खोळी बाटी खालियू, पण म लोकून मार बालबच्चान शिकायू। ऊच पद्धत हमार बाबा वही अपेक्षा होती। तो हीच मार तमेन सेन केणो छ। कोणसो ही प्रगती, कोणसो ही सक्सेस, तम आज उठगेन सवार वे जाय हानु वेनी। तमेन तमार बालबच्चाम मेहनत करणु लागे, ओर साम लक्ष देणु लागे, जना तमार बालबच्चा आंग जाय, तमार समाज आंग जाय। ई से मार तमेन विनंती छ, परसोडा वासी मार जे गोर भाई छ, उन सेन मार विनंती छ। दुसरं विशेष वात म्हणजे, मार बाबा, मार काका, हे से लोक भजन करत। मार घर स्वतः मंदिर छ। वासुदेव दकाळ होतो। मार घर 14 तारखेन महाराजेर मूर्ती स्थापना व्ही छ। ये अंग सुद्धा 1999 मार घर जगदंबा याडीर मंदिर बांधले छ। स्वतः मंदिर। आपणे तांडेर लोक मदत करतच, पण हम स्वतः इंटरेस्ट ले, स्वतः हमार जागे पर मंदिर बांधले छ। तो केर उद्देश ई छ, तम जर तमार जे देवेन तम मानो छो, ऊपर जर तम श्रद्धा रखाड़े, तो तमार प्रगती नक्की वच व्हाव। तो केर उद्देश अतराच की जे काही आपण लोक भजन करच, जे काही आपली परंपरा छ, ई टिकाव सुद्धा आपली जबाबदारी छ। अब एम वात आस वेरी छ की आपण भजन जे काही करायचा, येन आपण ऐतिहासिक परंपरा खूप मोठी छ। सेवालाल महाराजच जे टाइमेन ढोर चराते ते जनाच वो भाटार नंगारा करन भजन बोलून देतो। ही खूप मोठी परंपरा छ। वात काय वेगळी छ भियावो, आपण मग काय वेगळं छ की एक तर विचार दृष्टी किंवा विजन खूप क्लिअर छ आपणे लोकूरो। तो वो रीती बाकी समाजेम तम जर देखे तो वो लोकूर काई छ की एक संस्थात्मक रचना देना के लोक। संस्थात्मक रचना म्हणजे काय छ? अब आपणे जर भजन जे काही होतं, येन आपणे जरा शासकीय पूर्वक म्हणजे पाठबळ काहीच नाही। बाकी समाजेम काय छ की एक शासकीय लेवले पर एक संस्था तयार करना के, वो संस्था माई ओर अभ्यास होतं, वो भजन किंवा वो परंपरा आंग कूं जाय ओर विचार होतं। तो येर विचार बंजारा समाजेम आबे तक कोनी वेच। तो येर आंग येर विचार विय आणि परंपरा आंग टिकीय, येर मन नक्की खात्री छ। विशेष म्हणजे आणखी आपणे लोईमच भजन छ। आपणे लोईमच भजन छ, तमार माहित सारखं मत नाही। गोरमाटी समाज कते बी जरी रो, वो भजन, जगदंबाई पूजा, ये तो करेवाळ आणि वो आपल्या लोईमच विशेष करेवाळ। ही परंपरा टिकाव, ही टिकीय तोच आपली संस्कृती आंग रिय। शेवटी आपण आपल्या बालबच्चाने बी तो केर छ की हा कोणते समाज असते। अब आता तो कोई मन फेट्यावाळ याडी दिकारी कोणचं? हा, दी चार जणी छ, मार याडी फेट्यात फिरत। तो पण आप काय छ की ही जे मार पिढी छ, किंवा मार याडी वेगी किंवा आबा जे पिढी छ, ही एक वात चलगी की डबल आया चाहिए। तो मार विनंती हानू छ की सेवेन तेरो हानू करत छ जा। मार केणो ईच छ की जे परंपरा छ, काही तमार सण रच, काही तमार उत्सव रच, तो उत्सवेम तम पेरते जाओ। शेवटी लोक तमेन तमार परंपरा प्रतीच ओळखत। बंजारा समाजेर आपण कत बी जरी गे, म लारेवणा राजस्थानेन तपासे मांग घेते, बेयाव राजस्थानेमा सुद्धा आपण गोरमाटी। आणि आपणे सेर एकच ओळख छ। जत तम गोरमाटी भाषा बोले, वो आंगर व्यक्ती ओळखत की ही मार मनक्या। तमेन सेन विनंती छ, घर सुद्धा आपणे बालबच्चा सोबत गोरमाटी बोलते जाओ, आपणी भाषा आपण टिकायला चाहतो। बाकी लोक घणो अभिमान छ आपणे भाषेर, तो आपण सुद्धा आपणे भाषेर अभिमान रेन चाहतो। तर वो टिकीय, आपण टिकाया तो टिकीय, आपण जर न टिकाया तो संप जाय। पण मन वाटेनी की संपे करन, कारण शेवटी आपण वो भाषेती खूप एकदम कंठी जोडेल जातो, भाषा टिकेर परंपरा कायम रेवाच आणि वो रिय। परत म तमेन सेन एक वेळा चाफळमाल महाराज जयंती निमित्त शुभेच्छा देरो छू। आणि विशेष जे म वात करू, शिक्षणे सारा सेवेन प्रयत्न करो। मारा सोबत जे काही नवीन बालबच्चा उभे छ, म सेन विनंती करू छू। विनंती हेच सार करू छू, कारण मै बी काही खूप श्रीमंत घरती आमेलो कोनी छू, मै बी गरीब घरतीच आमेलो छू। परंतु बाळो, शिक्षण लेर होणा आपण काही विजन छ, आपण आयुष्य करेर काई छ, ये एक वेळा तम टार्गेट सेट कर लो की मन ई करेर छ, वो हिसाबेती तम सेवेन प्रयत्न करो, मेहनत करो। आज काई वेगळं छ की अब हम नसीबवान छा। नसीबवान कसे छा की हम जे टाइमेन हमार 10वी 12वी वी, जना काही फेसबुक वेतो कोनी, ना व्हॉट्सअप वेतो कोनी। अब फेसबुक बी आवच, व्हॉट्सअप बी आवच। तो ये वात टाळन आपण कुकन प्रगती करते आया, ये सुद्धा नवीन पिढीने विचार करेन चावच। तम अभ्यास करियो, मेहनत करियो, तो नक्कीच तमेन कतन कत सक्सेस मळिय, जॉब सुद्धा मळिय। तमार माहित सर, आजी एक तमेन पूछू म, परीक्षा देवाळेर प्रमाण वाढवच, परीक्षा देवाळेर प्रमाण वाढवच, परंतु मेहनत करन परीक्षा देवाळेर प्रमाण खूप कमी। तमेन ईच केरो छू म, मेहनत करो, तमेन सक्सेस नक्की मळिय। मार तमेन सेन शुभेच्छा छ। कत काही मार गरज पडती, मार समाज भाईन, गोरमाटीन, पडसोडा वासीन, तो म पोलीस स्टेशन कायम 24 घंटा रहू छू, तमार साथ नेहमी मदत। परत म तमेन शुभेच्छा देऊ छू, मार भाषण संपव।